नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे रानी भोजपुरी न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता दी कि खेसारी लाल यादव जी की फिल्म रहे दुल्हन वही जो पिया मन भावे। इसी फिल्म का ऑफिशियल ट्रेलर बहुत बड़ा रिकॉर्ड बना देले बा। का है कि बहुत ही कम समय में 20 मिलियन से अधिक दर्शक लोग ऑफिशियल ट्रेलर के देख ले बानी। तो सबसे पहले जो कि यासी फिल्म्स के यूट्यूब चैनल पर रिलीज किया गया था, जो कि दुल्हन वही जो पिया मन भावे के ऑफिशियल ट्रेलर एक महीना में 16 मिलियन से अधिक दर्शक लोग देखले बानी। उसके बाद दूसरा वे रिलीज किया गया था अक्षत फिल्म्स के यूट्यूब चैनल पर। 3 वीक में 5 मिलियन से अधिक दर्शक लोग देख ले बानी। दोनों चैनल के मिलाकर 21 मिलियन दर्शक लोग देख ले बानी दुल्हन वही जो पिया मन भावे फिल्म के ऑफिशियल ट्रेलर के। तो आप लोग बता दें कि इतना कम समय में इतना ज़्यादा दर्शक लोग ऑफिशियल ट्रेलर के देख ले बानी। तो फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।